अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम व बिही नस्तईन फस्लु मसरफ़े ज़कातिल फ़ित्रति अलहबतु लुज़ूमन इख्तिसासु मसरफ़े ज़कातिल फ़ित्रति बिल फ़ुक़राए वल मसाकीने मअ इस्तिजमाइ शुरूतिल मुतक़द्दिमति फ़ी ज़कातिल माल। अॼु ही असांजो ज़कात फ़ितरा जो आख़िरी दर्स आहे ऐं तमामु आसान, का बि मुश्किल ॻाल्हि न आहे। अॼु असां पढ़ंदासीं त ज़कात फ़ितरा खे कहिड़ी जॻह ते इस्तेमालु कयूं, मतिलबु त ज़कात फ़ितरा जा मसरफ़ कहिड़ा आहिनि। आया उहे ई आहिनि जेके ज़कात माल जा आहिनि या हिन जा पंहिंजा आहिनि। सैयद जी फ़तवा जे मुताबिक़ सैयद फरमाइनि था त हीउ फ़सुलु जेको आहे ज़कात फ़ितरा जे मसरफ़ जे बारे में आहे। हाणे जा मसरफ़ कहिड़ा आहिनि? सैयद फरमाइंदा अलहबतु लुज़ूमन एहतियाती लाज़िम यानी एहतियाती वाजिब इहो आहे त इख्तिसासो मसरफ़ ज़कातिल फ़ितरति ज़कात फ़ितरा जा जेके मसरफ़ आहिनि उन्हनि खे मुख़्तस कयो वञे बिल फ़ुक़राए वल मसाकीन, फ़क़ति फ़ुक़रा ऐं मसाकीन सां। लेकिन फ़ुक़रा ऐं मसाकीन में उहे शर्तूं हुजनि, उहे शराइत जेके ज़कात माल में असां ॿुधाया उहे हुजनि हिते। मा इस्तिजमाए शुरूतिल मुतक़द्दिमति फ़ी ज़कातिल माल से फरमाइनि था इन सां गॾोगॾु हिननि फ़ुक़रा ऐं मसाकीन में उहे शर्तूं मज़कूरा मौजूदु हुजनि। यानी सैयद फरमाइनि था त जेके ज़कात माल जा मसरफ़ हुया उहे तमाम जा तमाम मसरफ़ ज़कात फ़ितरा जे लाइ न आहिनि। ज़कात फ़ितरा के सैयद जे नज़दीक एहतियात लाज़िम एहतियात वाजिब जी बिना ते मुख़्तस कयो वञे फ़ुक़रा ऐं मसाकीन सां फ़क़ति। ॿियनि मसरफ़ में असां नथा इस्तेमालु करे सघूं। हाँ, यानी एहतियाती फ़तवा आहे सैयद जी, इख़्तियार आहे, तव्हां कंहिं ॿिए मुज्तहिदी तरह रुजू करे सघो था ऐं वरना सैयदी फ़तवा ते जेको आहे सो अमल करणो पवंदो। व इज़ा लम यकुन फ़िल बलदि मन यस्तहिक़ुहा मिनल मुमिनीन जाज़ दफ़उहा इला ग़ैरिहिम मिनल मुस्लिमीन। सैयद फरमाइनि था त जॾहिं पंहिंजे मुल्क में मुस्तहिक़ न हुजे त पोइ ज़कात फ़ितरा खे तव्हां ॿिए मुल्क ॾांहुं जेको सो मुंतक़िल करे सघो था। मुसलमाननि जे लाइ जेके फ़ुक़रा ऐं मसाकीन हुजनि वला यजूज़ु इताउहा लिन्नास, लेकिन सैयद फरमाइनि था नासबी खे जेको अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम सां जेको सो यानी बुग़्ज़ रखे थो, उन जो दुश्मन आहे, उन नासबी खे ज़कात फ़ितरा ॾियण बि जाइज़ न आहे। मसलो नंबर 1185 सैयद फरमाइनि था तहरुमु फ़ितरतु ग़ैरिल हाशिमी अल हाशिमी, यानी सैयद फरमाइनि था ग़ैर हाशिमी यानी जेको सैयद न आहे उन जो फ़ितरो सैयद ते हराम है। हाशमी ते यानी सैयद ते हराम है। व तहिल्लु फ़ितरतुल हाशमी अलल हाशमी व ग़ैरिही, लेकिन सैयद जो फ़ितरो खुद सैयद यानी सादात ते भी हलाल है ऐं ग़ैर सादात जे लाइ बि हलाल है, लेकिन ग़ैर सैयद जो सादात जे लाइ फ़ितरो जाइज़ न आहे, हराम आहे। हाणे हिकु शिक आहे, सैयद फरमाइनि था त यानी मयार छा आहे, आया उहो ख़ुदि मोइल आहे जेको फ़ितरो कढे थो या अयाल आहे। सैयद जे नज़दीक जेको दारो मदार आहे उहो आहे मोइल। सैयद फरमाइनि था वल इबरतु अलल मोइल दूनल अयाल, असां हिते बुनियाद रखंदासीं, बिना रखंदासीं मोइल ते, यानी मोतबर जेको आहे उहो मोइल आहे फ़ितरो कढण वारो, न के अयाल। अॻियां वज़ाहत सैयद ख़ुदि फरमाइनि था त सैयद फरमाइनि था फलो कानल अयालो हाशमियन दूनल मोइल, मसलन अयाल हाशमी आहे, मसलन हिकु शख़्स आहे जंहिंजी परवरिश में जेको आहे सो उहो ग़ैर सैयद आहे, यानी कुझु सादात फ़र्द आहिनि, उहो उन जी परवरिश करे थो, उहो उन जा अयाल मजा शुमार आहिनि। त इन सूरत में हाणे जंहिंमहिल फ़ितरो जेको उन्हनि जे बदिरां कढे थो उहो केरु आहे, मोइल केरु आहे, ग़ैर सादात आहे। सैयद फरमाइनि था लम तुहिल फ़ितरतो अलल हाशमी आहे, त पोइ इन सूरत में सादात जे लाइ फ़ितरो हराम आहे, सादात जो फ़ितरो नथी वठी सघे। व इज़ा कानल मोइल हाशमियन, हाणे सैयद फरमाइनि था अगरि मोइल हाशमी हुजे यानी उन जी अयाल में जंहिंजी उहो परवरिश करे रहियो आहे, चाहे उहे क़रीबी उन जा रिश्तेदार आहिनि त या बईद आहिनि, मसलन उहे ग़ैर सादात आहिनि, ख़ुदि ही पाण छा आहे सैयद आहे। वल अयालो ग़ैर हाशमियन व इज़ा कानल मोइलो हाशमियन वल अयालो ग़ैर हाशमियन, ऐं अयाल छा आहे उहे केरु आहिनि ग़ैर हाशमियन। हलत फ़ितरतुहु अलल हाशमियत, पोइ इन सूरत में सादात जे लाइ फ़ितरो छा आहे उहो हलाल आहे, जाइज़ आहे, हराम न आहे।
यानी मायार मोइल है फित्रो कढण वारो न के अयाल है। मसलो वाज़े है। मसलो नंबर 1176 सैयद फरमान था यजूज़ लिल मालिक दफ़ु फितरत इलल फुक़रा बिनफ्सी त जायज़ है मालिक जे लाइ पंहिंजे हथ सां फुक़रा खे फितरो ॾियणु को मसलो न आहे। वल अहवतु इस्तिहबाबन लेकिन सैयद फरमान था एहतियात मुस्तहब इहो आहे। वल अफ़ज़ल ऐं अफ़ज़ल इहो आहे त दफ़उहा इहो फितरो जेको आहे सो उहो ॾिनो वञे इलल फ़क़ीर ये वक़्त जे फ़क़ी या जंहिंजी तकलीद करे थो उन फ़क़ी ताणी पहुचाए। इहो एहतियात मुस्तहब अफ़ज़ल इहो आहे लेकिन उनजे लाइ जाइज़ आहे हू पाण बि फ़क़ीर खे फितरो पंहिंजे हथ सां ॾेई सघे थो। वल अहवतु इस्तिहबाबन अन ला युतफ़ा लिल फ़क़ीर अक़ल मिन साइन अहिड़े तरीक़े सां सैयद फरमाइनि था त एहतियात मुस्तहब इहो आहे त हिकु साह खां घटि कंहिं फ़क़ीर खे फितरो न ॾिनो वञे। मसलन 3 किलो हिकु फ़ी फ़र्द जे बदिरां निकिरे थो त उहो 3 किलो ॾिनो वञे, उन खां घटि जेको सो न ॾिनो वञे, यानी एहतियात मुस्तहब आहे। यानी जो मक़सद है अगर घटि भी ॾीं त जाइज़ है को मसलो न आहे। इल्ला इज़ा साअ इज्तमअ जमाअतुन ला तसिहुम हाँ जॾहिं हिकु जमात फ़ुक़रा जी हुजे जिन खे जेको आहे सो हिकु हिकु साह जेको सो ॾियणु नामुमकिन हुजे त पोइ तक़सीम करे तूं ॾेई सघीं थो, यानी तव्हांखे उहो ई सवाबु हासिलु थींदो। वरना जेको आहे फ़ुक़रा खे पूरो हिकु साह ॾियो त इहो एहतियात मुस्तहब आहे। व यजूज़ु ऐं युतयल वाहिदु असवान ऐं सैयद फरमाइनि था इहो बि जाइज़ आहे त हिकु फ़क़ीर खे तव्हां 2 3 4 साह बि ॾेई सघो था ज़कात फितरा जा। मसलन 3 किलो फ़ी फ़र्द जो जेको आहे फितरो आहे असां मसलन मुंहिंजी अयाल आहे हिकु मां आहियां मस टोटल 9 किलो अटो थो थिए मां हिकु ई फ़क़ीर खे ॾेई सघां थो। मसलो नंबर ये आखिरी है सैयद फरमाइनि था मसलो नंबर 1187 युस्तहब्बु तक़दीमुल अरहाम वल जीराने अला साइरुल फ़ुक़रा सैयद फरमाइनि था त पाड़ेसरनि खे ऐं पंहिंजे रिश्तेदारनि खे बहितर आहे त फ़ुक़रान ॿियनि फ़ुक़रान ते मुक़दम कयो वञे, यानी जेको सो मुस्तहब इहो आहे, वरना को मसलो न आहे तव्हां ॿियनि खे ॾेई सघो था। व यंबगी तरजियो बिल इल्म व दीन वल फ़ज़ल लेकिन सैयद फरमाइनि था सज़ावार इहो आहे त बहितर इहो आहे त उन्हनि में तरजीह जेका आहे साहिब इल्म साहिब यानी मुतदय्यन ऐं साहिब फ़ज़ल इज़त वारो जेको आहे सो जेको बाअख़लाक़ खे उनखे तरजीह ॾिनी वञे। वल्लाहु सुब्हानहु आलम वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन सैयद फरमाइनि था ख़ुदा बाबरकत ज़ात वधीक ॼाणे थी ऐं तमामु तारीफ़ुनि ख़ालकड़ हाल जे लाइ जेको हुन पूरे आलमीन जो जेको सो पालनहार आहे सर्जनहार आहे। हीअ असांजो ज़कात फ़ितरा जो किताब जो पूरो थियो ऐं इहो असांजो आख़िरी दर्स हो। वस्सलाम वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल